अंत्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिः विचिर्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् एकदन्तं च तलहस्तं पाशमुकुशधारणं हृदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूलकर्णकं रक्तवारसं रक्तगन्धारं पुष्पैः सुपूजितं भक्तानुरूपिणं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यात्परम् एवं ध्यायेयोनित्यं संयोगे योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते स्तवम्बोधनाय करुणाय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ अस्य श्री